कैसे लगिस फिल्म आप मन ला? अच्छा लगिस। शर्मात हे। काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोरा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन आ गए हन प्रभात टाकीज रायपुर में। यहाँ लगे हे धमाकेदार फिल्म गुइयां लगे हे। देख सकत हो आप मन ह, दर्शक मन ला, जो अमलेश नागेश के फैन फॉलोइंग हे, कतना भीड़ हे रायपुर के टाकीज में। अभी 9 से 12 प्रीमियर शो रहिस संगवारी हो, एक शो खतम हो गए अउ 12 बजे से अउ एक शो चालू होने वाला हे। जानथन भैया, आप मन फिल्म देख डरे हो? हाँ भैया, देख डरे। देख डरे हो, कैसे लगिस फिल्म? बहुत बढ़िया लगिस भैया। का कुछ संदेश हे फिल्म में? संदेश ये है, सब नशाखोरी के ऊपर है। अच्छा, संदेश है। चलो, बढ़िया है। कहाँ से हो आप? हम यही रायपुर के हरन। एक्टिंग वेक्टिंग अच्छा लगिस अमलेश के? अरे, एकदम फाड़ू। हाँ। मजा आ गया। चलो, बढ़िया। देखे देखे लगत हे। जय जोहार। ये देख सकत हो संगवारी हो, नोनी मन आहे। कौन गाँव ला हो? गोगांव ले। नीचे रायपुर में? हाँ। त फिल्म देख डरे हो कि बचे देखे बर? अभी देखबो, 12 से 3 में जाबो। त अमलेश नागेश के फैन हो आप मन? हाँ। अब नितेश कॉमेडियन आर मास्टर भी है। हाँ। अउ एकर से पहले अउ कौन से फिल्म? जीरो बनी हीरो में भी आए रहे हमन YouTube में, श्याम टाकीज में गे रहेन देखे बर। अरे गाना वाना गात रहे तुही मन हो? हाँ, नींबू चाट लेकर के हम ही मन गाना गात रहे हैं। एक आठ नौ गाना वाना सुना दे। हाँ, हाँ, नहीं सुनाबो। अमलेश सर आ गए, देख सकत हो। जय जोहार सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब। ये देखो, बहुत भीड़ है, यहाँ से जाए लगही। नोनी मन हे, गाना गवाबो, पूरा बाउंसर। कैसे लगिस मैम फिल्म? बहुत जबरदस्त। एक्टिंग वेक्टिंग कॉमेडियन रहिस हे, अब मूवी में आत हे। अमलेश भैया के पिक्चर अउ कॉमेडी नहीं रहिते तो हो ही नहीं सके, तो बहुत अच्छा लगिस हे। मोला लास्ट के जो विलन रहिस हे, तेला मोला अउ देखना रहिस हे, तो गुइयां 2 के इंतजार रही कि आगे का होइस हे। अच्छा, पार्ट 2 आने वाला है फिल्म के? नहीं, मोला इंतजार है, आ जाही तो अच्छा बात है। अउ गाना मन कौन कौन से अच्छा लगे? गुइयां पिउरा पिउरा अच्छा लगिस हे, कान के वाली तो मतलब एक आध ठन ला गुनगुना देते हो आपके फेवरेट। नहीं, नहीं, मोर गला बहुत खराब। थोड़ा से दो लाइन। रुक, हमर संगवारी मतलब बलात हे। अच्छा, एतिया, एतिया। कौन सा गाना गा रहे थे आप लोग? काने की बाली। हाँ, चलो, गा, ओती कैमरा ओती है। कैमरामैन। चलो। काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोरा रच गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। अमलेश भैया जिंदाबाद। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा, अभी देखे नहीं है। अभी देखो। एकर से पहले तो फिल्म देखे हो? हाँ। देखे से पहले कितना एक्साइटमेंट है आप मन के? बहुत ज्यादा है। मन तो पहली बार आई टाकीज में। के बजे के शो देखना है अभी? 12 से 3। अब के घंटा पहले आ गए हो, टिकट मिलिस? एक घंटा पहले आ गए हैं। पहले आ गए। मिल गए, मिल गए। ऐसे का? चलो, बढ़िया है। मैम, फिल्म के हीरोइन के जो हेमा शुक्ला है, पहला फिल्म है, ओकर एक्टिंग कैसे लगिस आप? बहुत जबरदस्त, बिल्कुल देख के नहीं लगिस हे कि वो पहला फिल्म करे। अच्छा, डायरेक्शन मनीष मानिकपुरी मुंबई से आए। बहुत, बहुत अच्छा, मतलब कोई नुक्स नहीं है। अगर नहीं निकाल दिस तो समझ ले बेवकूफ आ रहे हैं। काबर कि इतना साफ सुथरा मूवी और इतना अच्छा नेचुरल तरीके से बनाए, कोई एडिट नहीं, कोई फिजूल नहीं, बहुत अच्छा लगिस मोला तो। विलन के किरदार में रुद्रा। विलन तो पूछ मत, विलन तो मोला सबसे ज्यादा अच्छा लगिस हे। एक नंबर एक्टिंग। बहुत, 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 बहुत। विलन ला जल्दी मार दिस, थोड़ा लंबा लेके जाना रहिस। गुइयां 2 में ओला पुनर्जन्म देवा दो, ज्यादा अच्छा लगही मोला। आप मन के नाम का है? मोर प्रतिष्ठा सीजी के नाम से मोर यूट्यूब चैनल चलथे और पूजा डांडे के नाम से मैं जाने जाथों। आप मन भी डांसर वांसर कि कोरियोग्राफर हो? बढ़िया लगा थी डांस कर रहे हो। मैं यूट्यूबर हरव, मॉडलिंग करथों, सबे करथों, मैं मल्टी टैलेंटेड हरव। फिल्म विल्म में आओ आप मन। बस आप मन के दया रही त दे दूँ। यहाँ देख सकत हो कतना भीड़ हो गए हे अमलेश नागेश ला देखे बर अउ इंटरव्यू ले बर बाउंसर रखे ला पड़त हे। अउ फैन फॉलोइंग बहुत ज़्यादा हे भैया के, यूट्यूब में भी 1.6 मिलियन हे अउ सब पसंद करथे भैया ला, त फिल्म देखे बर आए हे। अउ देख सकत हो यहाँ दे बड़े जन पोस्टर जैसे साउथ अउ बॉलीवुड में लगथे वैसने रायपुर के प्रभात टाकीज में लगे हे। अउ यहाँ पूरा हाउसफुल हे। जेती देखबे तेती पब्लिके पब्लिक नजर आत हे। आप मन मूवी देख डरे हो? अच्छा लगिस। काकर एक्टिंग अच्छा लगिस? रुद्रा। भैरा काका के, अमलेश के? सबके ही अच्छा रहिस। कैसे लगिस फिल्म आप मन ला? अच्छा लगिस। शर्मात हे। नहीं, पूरा माहौल खचाखच देख सकत हो, पहले ही शो में इतना भीड़ है। कैसे जी, कैसे लगी जी फिल्म? बने लगिस हे जी, अब देखे लिए, देखे जात हो। हाँ। अउ बढ़िया ऊपर उठे, अच्छा अच्छा पिक्चर बनाए। अच्छा, कौन कौन आए भैया, अपन बता, कौन कौन आए? सबो झन आए हैं हमन, पूरा फैमिली के साथ आए? फैमिली के साथ। हाँ। एकर से पहले कौन सा मूवी आप मन देखे रहे? पहले शुरू मया कहानी, हाँ, ले शुरू हो मया कहानी। ले शुरू हो मया कहानी। अच्छा, आम पब्लिक मन से का आप मन अपील कर रहे हो, आम पब्लिक मन ला? पब्लिक मन ला का बोला है पिक्चर के लिए? नहीं, बढ़िया बने कि बताबो बाबू, मन ला। चलो, ठीक है। तो संगवारी जय जोहार संगी हो, मोर नाम है रामेश्वर कुमार साहू। तो फ्रेंड्स, आज हमन आ रहे हैं गुइया मूवी देखे बर। गुइया मूवी जबरदस्त मूवी है, तो आप मन जरूर आवा। छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के तमाम सिनेमा घर में आप मन ला देखे बर मिली। एमा संगीत से सजाए हे सुनील सोनी सर ह, और एकर निर्माता हरे मोहित साहू, और एमा अपन बेहतरीन अदायगी से, अपन अभिनय से एमा आप मन ला हंसाही और एक्टिंग करके दिखाही अमलेश नागेश सर जी ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गाना मन कौन कौन से अच्छा लगिस? बेस्ट मोर सॉन्ग ये वाला लगिस हे। कौन सा गाना है? काने के बाली। काने के बाली। हाँ। काने के बाली मा, होठ के लाली मा, दिल मोरे अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। तो फ्रेंड्स, ये जो फिल्म है ना, नशा के ऊपर बनाए गे, जोन हमर छत्तीसगढ़ में आजकल शराब होत गे, ड्रग्स हो गे, ओखर ऊपर देखे बर मिलत है, तो ओखर ऊपर है, तो आप मन जरूर आवा छत्तीसगढ़ के तमाम सिनेमा घरों में। गुइया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकत हो, मैं हूँ पवित्र प्रभात टाकीज में और गुइया मूवी देखे बर आए हूँ मैं। मोला अच्छा लगिस हे और सर के मूवी जैसे कि हमन देखे हैं, शुरू से जानत हवन कि छोटे से यूट्यूबर रहिस हे सर अमलेश नागेश जी हा, ओकर बाद धीरे धीरे प्रोग्रेस के साथ मूवी में आ गे और हम एकर से बहुत मॉडिफाई होथन, मोटिवेशन हमला वीडियो मिलथे, हर चीज़ हमला हंसाथे, गुदगुदाथे और धीरे धीरे हम ही एल देख के हम मोटिवेशन होके हम खुद मूवी में काम करत हन। अभी मोर लेटेस्ट मूवी आइस हे सतीश जैन मूवी में, जैसे कि मोर छइयां भुइयां 2 में मैं भी रोल करे हूँ, कॉलेज प्रोफेसर के रोल करे हूँ और द जंगली करके, बनवास करके, ये सब मूवी कर चुके हैं। मैं भी एल्बम सॉन्ग करता हूँ। अभी जस्ट मैं शूटिंग में निकलने वाला हूँ, लेकिन मैं सर के, देख मोर गेटअप समान हवय एमा, लेकिन मैं सर के मूवी ला मिस नहीं करे हूँ। मैं आज मैं बोले हूँ कि मोर, हालांकि मैं 1 घंटा अपन एल्बम सॉन्ग ला काबर मैं लेट ना जाऊँ, लेकिन मैं सर के मूवी ला देखे बिना नहीं जाऊँ। ऐसा करके अपन एल्बम सॉन्ग ला रोके हूँ। मैं अभी जस्ट निकलने वाला हूँ और मैं चाहता हूँ बहुत सारा आप मन आवा और मूवी देखा और जोरदार आनंद लेवा। एमा के गाना मन बहुत बढ़िया हवय, एमा के हर एडिटिंग भी अच्छा लगिस, साउंड सिस्टम भी बहुत अच्छा लगिस हे। एक्शन कैसे लगिस अमलेश नागेश? एक्शन तो बहुत अच्छा लगिस हे। जब वो लास्ट सीन में देखे ना, तो गुस्सा से जब बेहोश से हालात में रहिथे, ओकर बाद जो उठिस हवय, तो ओमे एक जोश, एनर्जी लगिस मोला कि वाओ, अब सही बात है, बदला ले बर हीरो ला जो एंट्री मारना रहिस हे, उठना रहिस हे और बदला लेना रहिस हे, ये सीन मोला बहुत अच्छा लगिस हे।